उतनी उम्र के लड़के बारे अभी भीड़ में हेरा गई लड़के कहले घूमे खातिर आइल रहनी नवरात्र के मेला घूमे खातिर आइल रहनी नवरात्र के मेला घूमे खातिर आइल रहनी रामधुन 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 के मेला कल सबके संग में दादा हो कोई नहीं अकेला कल सबके साथ नहीं रहना अकेला भरी गाँव के हो भरी गाँव के लइकन के उहे हई माई हमरा के ओई दे तू जान पहुँचाई निकला गे निमिया के पहले नहीं माई दरबार चलो माई दरबार सच्चा दरबार चलो सच्चा दरबार शारद भवानी की जगत कल्याणी की शारद भवानी के जगत कल्याणी के मन सकतानी के बाबा चिड़ैयाबाद के नाम पे करवा सो कहे ऐसा हंसा बतानी जी बड़ा सुनने वाली कि हमरा गांव के अगर जमालपुर का आदमी आए तो कहे कि ना भाई उन्हें मत जाओ ना बड़ा बरियार गांव है बरियार जयकारा लगेगा होखेला जयकारा अरे ताली वैसन बजाई कि सुनवैया के होश आ जाए ताली वैसन बजाई कि सुनवैया के होश आ जाए और जयकारा वैसन कि गवैया के जोश आ जाए बोल दे साथ दरबार की देखी कहीं चेतन बाबू के जयकारा के खातिर एक बार इनका खातिर ताली बजाएं एक बार प्रेम से बोली चेतन बाबू की भगवान से ढेर प्रेम बा इनका मैया से कैसे हो अरे माई दरबार चलो माई दरबार सच्चा दरबार चलो सच्चा दरबार बात सुनी और जे कंजूसी करी एगो कहावत में कहले कि जूस पिएला लोग पाइप से एप्पल काटेला पिएला लोग पाइप से एप्पल काटेला लोग नाइफ से जे माई के गीत में ताली ना बजाए आज जूता खाई अपना वाइफ से अरे माई मंदिर परिसर में जितने भी चिड़ियाबाद के साथ वो इनके हर एक गाने पे ताली के साथ इनका होता है माई दरबार चला माई बाबा सब लोग तो नहीं बताए कि माई दरबार चलेगा बा जाएगा बा जगरा दुश्मनी बा माई से हाथ मत उठिया हमनी जगरा प्रेम बा ना जाएगा बात के चलेगा बा सबे के प्रेम नहीं हमारी सुने बाबू चल गए है तो देखी का कहले वो भाग ए पम बाबू ने के उठेला इनका नहीं बा बाबा वो काहे हो सकता राम दरबार पहले वो दिखा नहीं ये वो छुपले वाली का है आप देखी पम बाबा बोल को हाथ में चल घर से गाड़ी धर के
दिन हंसत नियत में